छींक पछींक और छींक पछींक। इतना दिन से तोहरा छींकत सुनत बानी, का रउआ ठीक बानी? दोस्त, आजकल सांस लेवे में कुछ दिक्कत हो रहल बा। खांसी के साथे सीटी के आवाज हो रहल बा। ठंडा चीज खइले बानी का? संभव बा, काहे कि कुछ दिन से मौसम बदलत रहे, हमहू ठंडा चीज खइले रहनी। का रौरा कबो छाती में भारीपन महसूस भइल बा, जैसे कि रौरा गहिरा सांस लेबे में परेशानी होखत होखे? ऐसन लागेला कि रौरा सांस ना ले पावत बानी, एकरा से काफी दर्द भी हो सकेला। लेकिन का रौवा जानत बानी कि कुछ घरेलू उपाय से छींक से राहत मिल सकता? भाप ले स्टीम थेरेपी। भाप लेवे से आपके फायदेमंद हो सकता। भाप से आपके नाक के वायुमार्ग खुलेला, जलन कम हो जाला, अवूरी सांस लेवे में आसानी होखेला। 10 मिनट तक भाप लेवे से नाक के बलगम कम हो जाला, जवना के चलते छींक भी बहुत हद तक कम हो जाला। पानी में नीलगिरी के तेल भी डाल के एकरा के अवूरी प्रभावी बना सकतानी। शहद के गर्म पानी में डालकर पिए। हनी एंड वार्म वाटर। शहद एगो पावर हाउस निहन काम करेला, जवन की जाड़ा में आपके गला में राहत देवेला। शहद में एंटी इंफ्लेमेटरी गुण होखेला, जवन की आपके नाक के वायुमार्ग अवूरी गला में जलन के कम करेला। गर्म पानी में शहद मिला के पियला से छींक का गला में खराश से राहत मिलेला। अदरक के चाय जिंजर टी। अदरक के गर्मी से आपके नाक में वायुमार्ग खुल जाला, जवना से सांस लेवे में आसानी होखेला, अवूरी छींक कम हो जाला। अदरक के एंटी इंफ्लेमेटरी गुण छींक अवूरी दमा के लक्षण के कम करे में मदद करेला। अगला बेर जब छाती में भारीपन महसूस होखे त अदरक के चाय के ट्राई करी। लहसुन गार्लिक। लहसुन खाली खाना के स्वाद बढ़ावे खातिर ना होला, आपके फेफड़ा खातिर भी फायदेमंद होला। लहसुन शरीर के हवा के प्रवाह में सुधार करेला, अवूरी गला में जलन भी कम करेला। एकरा के अपना खाना में डाल के भा एकरा से चाय बना के पी सकेनी। सांस लेवे के व्यायाम ब्रीदिंग एक्सरसाइजेज। ये उपाय सरल लाग सकता, लेकिन गहरा सांस लेवे से छींक पर बहुत असर पड़ सकता। गहरा सांस लेवे के व्यायाम से फेफड़ा के क्षमता बढ़ेला, अवूरी छींक भी कम होखेला। बस 10 मिनट के धीमा गहरा सांस लेवे से बहुत फर्क पड़ सकता। छींक बढ़ने के इंतजार काहे? ई घरेलू उपाय आजमा के देखी।